गोलू तू कौन एठी कुआड़े जाउछु की? अरे से कथा कौन कि मुझे कहीं बजार जाती आ सोमू आ काली तो दीपावली आ तोर बाण फाण किणा किणी है ना नाई बा नाही मा बाण फाण कोठे आसीबो कहीं आ तू कौन तोर दीपावली पाळेबनु कि? मो बापा तो जो भलिया लोक से पुणी कहउचंती बाण रेट जा हेलानी बाण कौन छुई होउची एमितिरे सेगुडा फुटेले तो वायु प्रदूषण हबो। ओ एमिति कथा ताले आ तो कथा कौन तू ए वर्ष बाण फुटेबु ना नाही बा? आ कौन कहूस बा तू जानिछु मु थरे गोटे रॉकेट बाण मारिली बादल फाटे बसा आ तू कहूछु मु बाण फुटेबी तेरे ना पवन खुलु बा आ तू कौन भाबुछु मु कौन पवन करछि ना हां जानिछु अति कमरे 500 न 1000 टका बाण न फुटेले मते बा दीपावली दीपावली भले लागेनी हां जानिछु मते रात निद होएनी। अरे आ को बाण सो फुटा मटे कहबा बाण आ को बाण न फुटे तू कहूनु दीपावली आम घर जति बाण थाए ए बाजार दुकान रे सेति बाण नथो जानिछु आम घर जमति गोटे बाण गोदाम भलिया लागे जेते फुटाइले भी सर नथियो। हैं एमिति कथा त नहीं रहर आ पवन आज तो पवन छोड़ो पिलाटा बांफो नेला रे आ मते दिटा बाण दोनु मुटे फुटेबी करी बसे मुंडरे किछि बसे मोर बापा तो मते जमा बाण किनि के दिनथिले मु कोन सोमो को देबी कोठी आ बापा आ बाण किनि भी पैसा दउ ना बाण कि बाण आ बापा आ दीपावली पे बाण किनिबी आमर से दीपावली पाले किछि तोर बाण फुटे आवश्यकता नहीं आ तम न फुटेले न फुटाओ आ मु बा बाण फुटे मते पैसा दउ ना कौन है पाठ साटर तोर ना गंध नहीं आइला बापा मते बाण पैसा दे बाण फुटेबी आ तमे न दियो आ मो पर 8 टका अछि आ मु नंडी बाण करी सुक कर देबी आ तो बार तो 8 टका अछि सुक करथा तो मो मुंडटा कहीं आसी सुक कर आ तमे पर कहितला मते 8 वर्ष बाण किनि देबो मु फुटेबी आर वर्ष कथा मन रहउची नहीं नहीं तोर आर वर्ष कथा तो मन रहउची मास्टर जा पाठ लिखता तोर मन अछि तमे तो बाण देबनी आ मो पर पनि बिगुडछ काहे जा घर बस। अरे अरे मु सिना सोमु आकर पवन कर देली हम एबे तो बाण कन करी बसे से यदि जानिबो मो कथा मु तो पूरा बेज्जत हे जिबी। अरे गोलू कौन हला मन मन का साइन कथा अर्थ होउछु ना ना से किछ कथा नाही हाउ मु जाउची आ बाण मते मने की दबु आ सुन सुन हम पुणी बाण तम घर कहीं नहीं जीबी आ तू तो काली आम घर को आस फुटे देबा बाण एका संगे हाउ मु काली आसीबी अरे सोमू आ काली कौन पे आसिलुनी ना ना मोर हठात टे देह खराब हो गेला तो जानिछु आ तू आसिलुनी मोर बहुत बाण पड़ेला हम गाँ पिला सब बांटी देली जानिछु तो पाए आज आम स्कूल बंद रहिला मु पुणी कौन कली मो पानी पुणी कौन स्कूल बंद रहिला तू कल जो बाण फुटेलु ता द्वारा जो वायु प्रदूषण है से आम प्रधान शिक्षक श्वासरुद्ध हो बिना टिकेट ऊपर चलीगले सतर ना तू पुणी मो भाई पवन करछु ताने तुम आगे जो सब बाण फुटा कथा कहलु से सब पवन अटे ना ना से किसी कथा नुहे जे सांग माने ए दीपावली दीप जाली आलोकर पर्व दीपावली को आनंद सह पालन करते केबे भी बाण फुटाई वायु प्रदूषण कर ना हैप्पी दिवाली भाई माने तेम तो वीडियो देखुछ लाइक शेयर और सब्सक्राइब करियो के देव के पुजारी महादेव के पुजारी कहती दुनिया सारी